अस्सलाम वालेकुम रहमत उल्लाह। मेरी आवाज़ ठीक आ रही है आप सबको? वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जी वजह बिल्कुल सही आ रही है, अल्हम्दुलिल्लाह। चले अल्हम्दुलिल्लाह। ग्रुप में ज़रा एक दफ़ा फिर मैसेज कर दें ताकि ज़्यादा स्टूडेंट्स आ जाएं। अभी स्टूडेंट्स कम हैं, सिर्फ 2-3 स्टूडेंट्स हैं मेरा ख्याल है। 1 मिनट के बाद फिर हम स्टार्ट करते हैं। जी ठीक है। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। अभी मजीद स्टूडेंट तो नहीं आए, लेकिन हम इंशाल्लाह शुरू करते हैं अपनी क्लास। औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम, अम्मा बाद। लास्ट टाइम हमने जो मैसेजेस किए थे मक्की जिंदगी के, वो आपको बताया था कि जो सोशल बाइकआउट मुशरिकीन मक्का ने किया था प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का और उनके पूरे कबीले का, पूरे बनु हाशिम का, तो ये तकलीफ दे मामला 1 2 3 दिन नहीं चला, 3 महीने भी नहीं चला। ये तकलीफ दे मरहला 3 साल चला था, और ये 3 साल बड़े सख्त थे। रिवायतों में मिलता है कि उसके बाद भी बच्चे यानी कि इनके कमजोर ही पैदा होते थे। तो इन सालों में जाहिर है, अब इस वक्त अबू तालिब की जो उम्र थी वो 80 बरस से ज्यादा हो चुकी थी, और इस उम्र में इतनी सख्तियां और इतने फाके बर्दाश्त करना आसान नहीं था। तो बाइकआउट के दौरान ही उनकी तबीयत काफी खराब रहने लगी थी, और बाद में ज्यादा खराब हो गई कि फिर चलने फिरने से भी आजिज हो गए। और आप सबको पता है कि आप अपने चचा से बड़ी मोहब्बत करते थे, और बड़ी ये ख्वाहिश थी कि चचा जो है वो इस्लाम कबूल कर लें। और सही बुखारी में ये पूरा किस्सा मौजूद है। और अबू तालिब अपने वक्त के शायर भी थे, क्योंकि उस जमाने में उनको बताया था कि लोग फन और अदब में, जुबान की फसाहत और बलागत में इतने मशहूर थे कि गुलाम और लौंडियां भी बड़े बेहतरीन अशार कहा करती थी। तो अबू तालिब का एक मशहूर शेर है जिसका मफहूम है
کہ میں نے جان لیا کہ دنیا کے تمام ادیان میں سے بہترین دین محمد کا دین ہے. ذرا غور سے سنیے گا. میں نے جان لیا کہ دنیا کے تمام ادیان میں سے بہترین دین محمد کا دین ہے، لیکن مجھے لوگوں کی ملامت کا ڈر نہ ہوتا تو میں کھلم کھلا اس دین کو اختیار کر لیتا. یعنی لوگ کیا کہیں گے یہ سوچ لے ڈوبی کہ قبیلے کا سردار کیسے اپنے آبا کا دین چھوڑ دے. دل سے جان لیا مگر زبان سے اقرار نہیں کیا. اب دیکھیں نا، آپ صلی اللہ علیہ وسلم کی زندگی میں آپ کے چار چچا زندہ تھے. ان میں سے دو مسلمان تھے، دو کافر تھے. مسلمان کون تھے؟ دونوں مومن، سیدنا حمزہ رضی اللہ تعالیٰ عنہ اور سیدنا عباس رضی اللہ تعالیٰ عنہ. اور دو کافر، ابو طالب اور ابو لہب. دونوں کی وفات کفر پر ہوئی، لیکن دونوں برابر نہیں ہیں. ٹھیک ہے، یہ بات بھی یاد رکھیے. کیونکہ ابو طالب کی جب ڈیتھ ہوتی ہے تو وہ صرف ایک بچہ نہیں دنیا سے جاتا، ایک محافظ، ایک ساتھی، ایک سایہ دنیا سے چلا گیا. اور اور ابھی اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم اسی غم میں تھے کہ ام المومنین سیدہ خدیجہ الکبریٰ بھی چلی گئی. یہ بھی صرف بیوی نہیں تھی، بہت بڑا سہارا تھی، تسلی دینے والی تھی. اور صرف عام تسلی بھی نہیں، دل سے تسلی دینے والے لوگ بڑے کام ہوتے ہیں. رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم کی ہر پریشانی کو سب سے پہلے سکون میں بدلنے والی تھی. جب گھر آتے تو سکون ملتا تھا، باہر سے تو پریشانی آتے تھے. اور ہمیں سیرت سے پتہ چلتا کہ اچھی مومنہ بیوی شوہر کا استقبال کیسے کرتی ہے، پہلا ایکشن ریاکشن کیسا ہوتا ہے. کیونکہ بیوی کا خندہ پیشانی سے، مسکراہٹ سے استقبال کرتی ہے، چاہے وہ خود تھکی ہوئی ہوتی ہے، خود پریشان ہوتی ہے، لیکن اپنے ہسبینڈ کو وہ مسکراتے چہرے سے ہی ویلکم کہتی ہے. اور یہی مسکراتا چہرہ اس کے ہسبینڈ کے لیے باعث سکون ہوتا ہے، بات کرنے سے بھی پہلے، دیکھنے سے. اور آپ کو یاد ہوگا، سب کو پتا ہوگا کہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے جب اچھی بیوی کی خصوصیت بتائیں تو سب سے پہلے کیا بتایا؟ یہ بتایا کہ وہ کھانا اچھا بناتی ہو، وہ گھر کو صاف ستھرا رکھتی ہو، ہر وقت اس کو بس مہنگی مہنگی چیزیں اور ڈیکور کی چیزوں کا کریز ہو کہ یہ بھی ہو میرے ڈرائنگ روم میں، یہ بھی ہو میرے ڈرائنگ روم میں. یا وہ ہر وقت بن سور کے رہتی ہو. یا کیا کہا کہ جب وہ اس کو دیکھے تو وہ اس کو خوش کر دے. یعنی بات بھی کرنے سے پہلے صرف نظروں سے دیکھنے سے ہی خاوند کو خوش کر دے تو وہ بہترین بیوی کی سب سے پہلی کوالٹی ہے. تو سیدہ خدیجہ آپ کے دل کے بہت قریب تھی. ان کے ہوتے ہوئے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے کوئی اور شادی نہیں کی اور ساری اولاد بھی انہی سے تھی. ان دو بہترین مددگار ساتھیوں کے جانے سے آپ بالکل اکیلے پڑ گئے. اب ان کی کمی تو محسوس ہوتی تھی، کیونکہ یہ دونوں لوگوں کے سامنے آپ کے لیے ڈھال بن جایا کرتے تھے. اب مشرکین کا راستہ بڑا آسان ہو گیا، ان کا ظلم و ستم بڑھ گیا، آپ کو زد و کوب کرنا، مارنا پیٹنا اس وقت میں مزید بڑھ گیا. اور تاریخ میں یہ سال غم کا سال مشہور و معروف ہے. اب جب آپ نے دیکھا کہ میری قوم تو اس خیر کو اپنانا ہی نہیں چاہتی بلکہ مزید مشکلیں میرے لیے بڑھا رہی ہے، نہ خود اس خیر کو حاصل کرتی ہے نہ دوسروں کو حاصل کرنے دیتی ہے، تو پھر آپ نے طائف جانے کا فیصلہ کیا. اور جو کچھ وہاں ہوا وہ کتنا تکلیف دہ تھا آپ سب کو پتا ہے. سب سے زیادہ آزمائشیں دیکھیں اللہ تعالیٰ نے اپنے انبیاء کرام سے لی ہیں. کیوں؟ کیونکہ یہ حق کا راستہ ہے، یہ اسوہ حسنہ ہے. یہ صرف صحابہ کرام کے لیے سبق نہیں تھا، بلکہ قیامت تک کے مسلمانوں کے لیے سبق ہے کہ ہم نے پریشانی کے عالم میں کرنا کیا ہے. دعوت حق کے راستے میں رکاوٹیں تو آئیں گی، ہمیشہ سے آتی ہیں، آج بھی آ رہی ہیں، اور قیامت تک دعوت حق کے راستے میں ہی رکاوٹیں آئیں گی. ہم نے کیا کرنا ہے؟ اللہ کے پیارے نبی نہ چاہتے ہوئے انہوں نے بھی سوچا کہ اللہ کی توحید کا نفاذ کیسے ہوگا اگر یہ میرے اپنے نہیں سن رہے، تو میں پھر اور سے دیکھتا ہوں کہ وہاں کیا ہوتا ہے. اور آپ دیکھیں واپسی پہلے مکہ کیا کرتے ہیں. تو یہ جو عام الحزن تھا، غم کا سال تھا جس میں ان کے چچا بھی چلے گئے، خدیجہ بھی چلی گئیں، کیا میسج ملا ہمیں؟ یہ ہم سب کو پتا ہے نا، لیکن ہم نے زندگی گزارنے کے لیے سیرت کے اس سال سے اپنے لیے میسج کیا نکالا، پریکٹیکل لائف میں اپنی تبدیلی کے لیے کیا میسج نکالا؟ کہ موت اور خاتمے کی اہمیت کو جاننا. موت کی بھی اہمیت ہے اور خاتمے کی بھی اہمیت ہے. ایک اچھا خاتمہ ہوتا ہے، ایک برا خاتمہ ہوتا ہے. قرآن مجید میں بھی اس کا ذکر ہے. اور حسن خاتمہ ہر مومن متقی پرہیزگار کی خواہش رہی ہے. قرآن مجید میں آیت بھی آتی ہے نا، اے ایمان والو ہرگز نہ مرنا حتیٰ کہ تم مسلمان ہو. یہ حسن خاتمہ ہے. ہم نے اللہ تعالیٰ سے کوئی وعدہ لیا ہوا تھا کہ ہمیں مسلمان پیدا کرنا؟ یہ محض اس کا کرم ہے، اس کا فضل ہے.
लेकिन हमारा खात्मा कैसे होगा, कभी ये सोचा है हमने? अंबिया करम खात्मे की अहमियत को अच्छी तरह जानते हैं और कैसे दुआ करते हैं। सैयदना यूसुफ को देखे ना, नबी हैं, मासूम होते हैं अंबिया करम, और वो कैसे अल्लाह ताला से इल्तिजाएं करते हैं कि "ऐ मेरे रब, मुझे इस्लाम की हालत में मौत देना और सालिहीन के साथ ठहराना, तवफ़्फ़नी मुस्लिमन व अलहिक़नी बिस्सालिहीन"। क्योंकि उन्हें अहमियत का पता था ना। ये तो अंबिया कराम थे, वो तो मासूम थे। आप एक सहाबी है सैयदना अमर बिन आस, उनकी जब मौत का वक्त आया तो मौत से चंद लम्हे पहले वो आसमान की तरफ देखते हैं, लेटे हुए हैं बिस्तर पर। आप तसव्वुर करें और अल्लाह से दुआ मांगते हैं कि अल्लाह, मैं बरी नहीं हूं कि मैं कोई उज़र पेश करूं, और ना ही मैं ताकतवर हूं कि अपनी मदद कर सकूं। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह। काश हमें इस कलमे का मफहूम समझ में आ जाए। सहाबा करम जैसा कौन है दुनिया में, उनका ये हाल है, और हमारा क्या हाल है? क्या हम गुनाहगार ही नहीं है, या इतने ताकतवर हैं कि अपनी मदद कर सकते हैं? हम तो हैं ही जाहिल, हमें क्या पता। वो इल्म वाले थे, उन्हें मौत की अहमियत पता थी। यही वजह थी कि प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अबू तालिब के आखिरी वक्त का पता चला तो दिल में तड़प थी, फौरन चले गए। तो समझ के आई कि कभी ना उम्मीद नहीं होना, आखिरी वक्त पर भी नसीहत करनी है, हिम्मत नहीं हारनी। हमारा काम नसीहत करना है। वो यहूदी लड़के का किस्सा भी मारूफ है ना, कि आखिरी वक्त में कलमा पढ़ने को कहा, उसने बाप की तरफ देखा तो बाप ने कहा कि मान लो इसकी बात, अबुल कासिम ठीक ही तो कहता है, खुद यहूदी है। और उसने कलमा पढ़ लिया, साथ ही उसकी जान निकल गई। और प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को बेइंतहा खुशी हुई। तो जाहिर है इस बात को कभी ना देखे। नताइज हमारे इख्तियार में नहीं है, लोग नहीं सुधरते, दिलों को फेरना हमारे बस की बात भी नहीं है। हम सिर्फ दावत दे सकते हैं, बस नसीहत कर सकते हैं, लोगों को दीन की तरफ बुला सकते हैं, इस क्लास की तरफ बुला सकते हैं, किसी को पकड़ के ला नहीं सकते। कलमा तौहीद की अहमियत पता चलती है खुसूसन मौत के वक्त। क्योंकि हदीस में क्या आता है, जिस शख्स के आखिरी कलिमात ला इलाहा इल्लल्लाह होंगे तो वो जन्नत में दाखिल होगा। और मौत का वक्त बड़ा सख्त होता है, सुकरातुल मौत कहते हैं ना, सुकर नशे को कहते हैं। नशे में अकल काम करती है बंदे की? नहीं करती। तो बड़ी तकलीफ दे हालत होती है। उस वक्त ईमान बोलता है, अकल नहीं बोलती। अगर तौहीद है, ईमान है, सारी जिंदगी ईमान और तौहीद पर गुजारी है, तो कलमा आएगा जुबान पे, वरना नहीं आएगा। अक्सर डॉक्टर्स अपनी आप भी बताते हैं कि आखिरी वक्त पे कोई गाने गा रहा होता है, कोई गालियां दे रहा होता है, कोई अजीबोगरीब बातें कर रहा होता है, और हम उनको उनके कानों में कह रहे होते हैं कलमा पढ़ लो। कोई है जो कलमा पढ़ रहा होता है। तो कलमा तौहीद की शर्तों का सबूत मिलता है कि कलमा तौहीद सिर्फ दिल से मानना नहीं है। कलमा तौहीद और ईमान की शराइत हैं। जैसे ईमान तीन चीजों का मजमुआ है ना, आप सबको पता है, इकरारुम बिल लिसान, तस्दीकुम बिल कल्ब और अमल बिल जवारिह। इसी तरह कलमा तौहीद की भी शर्तें हैं, जिनके बगैर कलमा तौहीद का कोई फायदा नहीं है। इनमें से कितने लोग हैं जो कलमा तौहीद की शराइत को जानते हैं? अपने दिल पे हाथ रख के बोलिएगा जरा। तो अपने आज मुझे ग्रुप पे मैसेज कीजिएगा, हम में से कितने लोगों को कलमा तौहीद की शराइत का पता है? और उनमें से अगर एक शर्त पर भी हम पूरा नहीं उतरते ना, तो हम असल कलमा गो नहीं है। ये अबू तालिब की मिसाल आपके सामने है। अबू तालिब की वफात कुफर पे क्यों हुई? क्योंकि कलमा तौहीद की शर्तें मुकम्मल नहीं थी। दिल से तो मोहब्बत भी करते थे, दिल में इकरार भी था कि मोहम्मद का दीन सच्चा है। अभी मैंने उनका शेर सुनाया ना आपको। तो रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की रहमत और शफकत का सबूत भी मिलता है, उनकी बशरियत का सबूत भी मिलता है। कभी नूर भी परेशान होता है। गम का साल क्यों कहा गया? नूर को भी तो गम होता है। ये बशरियत का सबूत है कि आपको दुख पहुंचता था, आंसू भी निकलते थे। फिर अगला मैसेज ये मिलता है कि आप मुश्किल कुशा या हाजित रवा या कुन फयकून के मालिक नहीं थे। ना दे कंबल। ठीक, किसी ने कुछ कहना है? बाकी कह रही हूँ उसे। अपने माइक म्यूट रखिए। सुमेरा नवीद, अपना माइक म्यूट कीजिए। तो पता चलता है कि आप मुश्किल कुशा या हाजित रवा या कुन फयकून के मालिक नहीं थे। अगर होते तो कह देते कि अबू तालिब मोमिन हो जा। लेकिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उस जात से बार बार दुआ करते रहे जो कुन फयकून का मालिक है, कि या अल्लाह इसका दिल बदल दे। अपने चचा के कान में आखिरी वक्त भी कहते रहे, जब मेरे कान में कलमा पढ़ ले, मेरे कान में कलमा पढ़ ले, जुबान से इकरार कर ले। अगला मैसेज ये मिलता है कि आप दिलों की हिदायत के मालिक नहीं हैं। हदायतें इरशाद तो देते हैं,
ہدایت توفیق کے مالک نہیں ہیں۔ پھر دوستی کی اہمیت کا ثبوت پتہ چلتا ہے، یاد رکھیں کہ برے دوست ہمیشہ ہلاکت کا باعث بنتے ہیں۔ ہمارے نوجوان بچے دیکھ لیں کہ ان کے دوست کیسے ہیں، ہم خود دیکھ لیں ہمارے دوست کیسے ہیں۔ اچھے دوست کی نشانی کیا ہوتی ہے؟ جو آپ کو اللہ کے قریب کر دے۔ اور برے دوست کی نشانی کیا ہوتی ہے؟ کہ جو آپ کو اللہ سے دور کر دے۔ ابو جہل آخری وقت تک ابو طالب کے سر پہ کھڑا رہا اور دباؤ ڈالتا رہا کہ تم باپ دادا کا دین چھوڑ دو گے، تم باپ دادا کا دین چھوڑ دو گے۔ ابو جہل کو بھی پورا یقین تھا کہ محمد سچا ہے، لیکن اس نے ابو طالب کو چھوڑا نہیں، پیئر پریشر اس کے اوپر ڈالتا رہا۔ اگلا میسج ملتا ہے شفاعت کا ثبوت۔ عقیدہ اہل سنت والجماعت کے اصولوں میں سے ایک اصل ہے کہ شفاعت حق ہے، اور امت محمدیہ کی کبیرہ گناہ کرنے والوں کے لیے بھی شفاعت ہوگی، کافروں کے لیے کوئی شفاعت نہیں ہے۔ اگر ان کے لیے شفاعت کا جواز ہوتا تو ابو طالب سے بڑھ کر دنیا میں کوئی بھی کافر اس شفاعت کا مستحق نہیں ہے۔ ٹھیک ہے، اور حدیث میں کیا آتا ہے کہ پوری جہنم میں سب سے کم عذاب کس کو ہو رہا ہوگا؟ ابو طالب کو۔ آگ کی جوتی پہنائی جائے گی نا تو اس سے اس کی دماغ کی کھوپڑی جو ہے وہ ابل رہی ہوگی۔ اللہ من ذالک۔ پھر شفاعت کے منکرین کا رد ہے، اور شفاعت کا انکار کس نے کیا تھا؟ خوارج اور معتزلہ نے۔ ان کے مطابق کیا ہے؟ کبیرہ گناہ کرنے والا کافر ہے، اور وہ کہتے ہیں کافر کی شفاعت ہوتی ہی نہیں۔ تو یہ کہتے ہیں کہ اس حدیث کو ہماری عقل نہیں مانتی، تو یہ آیت کافی ہے، جو اللہ اور اس کے رسول کی نافرمانی کرتا ہے وہ ہمیشہ جہنم میں رہے گا۔ ان کی عقل نہیں مانتی نا، تو قرآن کی تو سب سے بہترین تفسیر قرآن خود ہے، اور پھر حدیث ہے۔ اس حدیث میں ابو طالب کی وفات کفر پہ ہونے کا ثبوت ملتا ہے، اور صوفیوں کا رد ہوتا ہے جو کہتے ہیں کہ ابو طالب مومن ہے، وہ بھی یہی کہتے ہیں کہ ہماری عقل نہیں مانتی۔ تو اصل میں انسان مار کھاتا ہی عقل سے ہے، جس نے بھی نصوص شرعیہ سے منہ موڑا اور پھر اپنی عقل ہی میں ٹھوکریں کھاتا رہا۔ تو سمجھ کے آتی ہے کہ عقل اور جذبات وہ شریعت کے نصوص کے تابع کرنا پڑتا ہے۔ شریعت کے نصوص کون سے ہیں؟ قرآن اور صحیح حدیث، ان سے آگے نہیں ہو سکتے انسان کی عقل اور جذبات۔ پھر ہدایت کی قسموں کو جاننا ضروری ہے۔ دلوں کی ہدایت اس کا مالک صرف اللہ ہے، دلوں کو بدلنے والا صرف اللہ کی ذات ہے۔ اور تبلیغ و ارشاد کی ہدایت یہ اللہ تعالیٰ نے اپنے انبیاء، صالحین، واعظین، علماء ان کو بھی عطا فرمائی ہے، وہ بھی تبلیغ کرتے ہیں، لوگوں کو ہدایت دیتے ہیں، رشد کی طرف لوگ آ جاتے ہیں۔ ٹھیک ہے، تبلیغ و ارشاد۔ اور آپ دیکھ لیں ہم جب اللہ کا دین سن رہے ہوتے ہیں، کسی اسکالر کی بات سن رہے ہوتے ہیں، کوئی دینی کلاس میں بیٹھے ہوتے ہیں، قرآن کی تفسیر سن رہے ہوتے ہیں، ہمارے ایمان کا لیول اور ہوتا ہے۔ ٹھیک ہے، تو یہ ہدایت ارشاد ہے۔ پھر ہمیں سیدہ خدیجہ کی فضیلت کا بیان ملتا ہے کہ اپنے زمانے کی سب سے افضل زوجہ تھی۔ سیدہ خدیجہ کے جنتی ہونے کا ثبوت ملتا ہے۔ اچھی بیوی کی علامتوں کو جاننا بڑا ضروری ہے، وہ ہمیں اگر سیدہ خدیجہ کی سیرت پڑھیں تو ہمیں بہت کچھ ملتا ہے کہ وہ کیسی بیوی تھی۔ تو ہم میں سے میرا خیال ہے کہ سیدہ عائشہ اور سیدہ خدیجہ رضی اللہ تعالیٰ عنہ، ان دونوں کی سیرت کو ہم سب خواتین کو پڑھنا چاہیے، خصوصاً بیویوں کے کردار کے لحاظ سے۔ اپنے خامدوں سے بات کیسے کرتی ہیں، اپنے خامدوں کی باتوں کا جواب کیسے دیتی ہیں، اپنے خامدوں کو گھر میں کیسے رکھتی ہیں، ان کے کام کیسے کرتی ہیں، بہت ساری باتیں سلف صالحین کے منہج کی اہمیت کو سمجھنے کی اہمیت بھی پتہ چلتی ہے۔ کیونکہ دیکھیں تین مختلف راستے ہیں نا، اپنی مرضی سے ایک ایک راستہ چن لیا اور ان تینوں پر عمل کرنا چاہا، کسی سے عقیدہ لے لیا، کسی سے اصل لے لی، کسی سے فروع لے لی۔ تو سلف صالحین یہ نہیں کرتے تھے۔ سلف الصالحین اہل سنت والجماعت وہ ہر موڑ پہ قرآن اور صحیح حدیث سے عقائد بھی، عبادات بھی، معاملات، سیاست، شریعت، ہر حصے میں قرآن اور صحیح حدیث کو سامنے رکھ کر صحابہ کرام کی، سلف الصالحین کی سمجھ کو سامنے رکھ کر ان پر عمل کرتے ہیں۔ عقیدہ بھی، فقہ بھی، عبادات بھی، اور اخلاق اور سلوک بھی انہی سے لیتے ہیں۔ اور صحابہ کرام سے بڑھ کر کس کا اخلاق اور طریقہ ہو سکتا ہے؟ اہل سنت والجماعت کے عقیدے کی اصل بھی ملتی ہے ہمیں یہاں سے، کہ کسی شخص کے لیے بھی جنت یا دوزخ کی گواہی نہیں دیتے الا یہ کہ اس کی دلیل ہو کہ فلاں جنتی ہے یا فلاں دوزخی ہے، کیونکہ اس کا تعلق علم غیب سے ہے۔ آج بھی ہم کسی کو جنت حتمی بات نہیں کر سکتے، کسی کو بہت نیک دیکھ کر ہم اس کے جنتی ہونے کی گواہی ہم نہیں دے سکتے، کسی کو بہت برا کام کرتے دیکھ کر اس کے دوزخی ہونے کی گواہی ہم نہیں دے سکتے۔ دعا کر سکتے ہیں، امید کر سکتے ہیں، گواہی نہیں دے سکتے۔ ہاں جس کی دلیل ہے اس کی بات کر سکتے ہیں۔ ابھی میں آپ سے پوچھوں ابو لہب کہاں ہے؟ جہنم میں۔ کس کا فرمان ہے؟ رب العزت کا۔ ابو بکر کہاں ہیں؟ جنت میں۔ کس کا فرمان ہے؟ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا۔
अबू बकर फिल जन्ना, उम्र उमर फिल जन्ना, उस्मान फिल जन्ना, वो 10 सहाबा कराम। फिर मोरल सपोर्ट की अहमियत का सबूत मिलता है, मुआवनत, मदद। देखें, मदद दो तरह से होती है, एक फिजिकली और एक नफ्सियाती। सईदा खदीजा ने हमेशा आपका हर तरह साथ दिया, उनके हौसले को हमेशा बुलंद किया। अबू तालिब ने भी यही किया कि प्यारे भतीजे परेशान ना होना, जब तक मैं जिंदा हूं कोई तुम्हें हाथ भी नहीं लगा सकता। तो इंसान मजबूत होता है कि हाँ मेरे पीछे कोई है। तो ये पैगाम मुझे मिलता है अपने बच्चों की तरबियत में, कि जब बच्चे कोई अच्छा काम करते हैं तो मोहब्बत भरे प्यार भरे अल्फाज बोला करें, उन्हें हिम्मत दिलाया करें। जब हम अपने बच्चों को इग्नोर करते हैं ना, ये किसी को भी अच्छा काम करते हैं, अपने साथियों को, अपने हस्बैंड को, अपने घर वालों को, किसी अच्छा काम पे इग्नोर करते हैं, तो वो वहीं रुक जाता है या फिर पीछे हट जाता है। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो ना रुकने वाले थे ना पीछे हटने वाले थे, वो तो नबी थे। चाहे पूरी दुनिया में से उन्हें कोई एक बंदा भी सपोर्ट ना करता, तो उन्होंने तो अपने मिशन को मुकम्मल करना ही था। लेकिन हमारे लिए सबक है कि हमें अपने बच्चों, अपने प्यारों के लिए जब उनके सामने अच्छे बोल बोल देते हैं ना, तो बच्चे की तसल्ली हो जाती है, दिल बढ़ जाता है। असल अजर तो अल्लाह ताला से मिलता है, लेकिन प्यार के दो बोल बड़े जरूरी होते हैं। आप में से मुझे ये बताइए, किसी को ये आखिरी बार याद है आप में से कब किसी ने अपने हस्बैंड की तारीफ की आखिरी बार, उसे दुआ दी कि अल्लाह ताला आपको सलामत रखे, आपको बरकत दे, अब हम सबके लिए कितनी मेहनत करते हैं। दिल में सोचती है ना, दिल की बात नहीं कर रही। लफ्जों में कब तारीफ की, कब दुआ दी, याद ही नहीं होगा किसी को। कभी कोई छोटा सा गिफ्ट दिया, कभी कोई अचानक सरप्राइज उनके लिए, कोई छोटी सी दुआ, कभी कोई छोटी सी दुआ लिख के उनके वॉलेट में डाल दी, कभी कोई छोटी सी खूबसूरत सी प्यारी सी बात लिख के उनकी पॉकेट, उनके शर्ट के पॉकेट में डाल दी, कि जब वो काम पे जाए किसी बात पे देखें तो एकदम से वो आपके लिए कैसी फीलिंग्स आएंगी। किसी परेशान लम्हे में एकदम से वो बीवी का ऐसा प्यार भरा जुमला नजर आएगा तो कैसा लगेगा। तो रोज कुछ ना कुछ किया करें, जब वो बाहर से आए तो आगे बढ़कर इस्तकबाल किया करें, उनके हाथों से कुछ सामान दिया करें, उन्हें मुस्कुराते हुए प्रोटोकॉल दिया करें। ये शिकवा ना किया करें कि वो तो हमारी तारीफ ही नहीं करते। आप किया करें, वो भी करेंगे इंशाल्लाह। बच्चों से भी कोई गलती हो जाए, रिजल्ट खराब आ गया, कुछ गलत हो गया, तो उनका हौसला बन जाया करें कि आगे बढ़ो, कोई बात नहीं, हम तुम्हारे साथ हैं। सारी दुनिया बातें कर रही है, लेकिन आप अपने बच्चों को हौसला दिया करें, क्योंकि जब लोग बच्चों को बातें कर रहे होते हैं ना आपके बच्चों को, तो आपका बच्चा कनखियों से अपनी माँ को देख रहा होता है। अगर उसको हिम्मत हो कि मेरी माँ मेरे बैक एंड पे है, गलत बातों पे नहीं, लेकिन किसी ऐसी बात पे जिसपे उनकी हौसला अफजाई की उन्हें जरूरत है, वो अंदर से टूटे हुए हैं, तो वहां पे उनका हौसला बन जाए। तो ये सारा हमारे मैसेज थे। फिर अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ताइफ का सफर किया, क्योंकि उन्होंने कहा कि अपने नहीं सुन रहे तो अल्लाह की जमीन तो वसी है। ये लोग तो अपने साथियों पर बड़े जुल्म और सितम पर उतर आए हैं, तो ये अच्छा। अब ताइफ का सफर जब उन्होंने सोचा तो इसको भी मुकम्मल सीरा आज में रखना था, क्योंकि अगर मुशरिकीन ने मक्का को खबर लग जाती तो वो तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कैद कर लेते, जो कुछ भी بعید नहीं था, क्योंकि वो तो अल्लाह के अबू तालिब के होते हुए भी उनके कत्ल के प्लानिंग तो कर रहे थे। अच्छा, और अरब में क्या दस्तूर था, अगर कोई ऊंट पर सफर करता था तो उसका मतलब क्या कहते थे कि ये बहुत लंबे सफर पे जा रहा है। अगर कोई घोड़े पे सफर करता था तो कहते ये शहर से बाहर जा रहा है। और अगर कोई गधे पे सफर करता था तो शहर से अंदर ही है, बाहर नहीं जा रहा। तो ये मारूफ था। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने शक से भी बचने के लिए पैदल सफर किया, 60 मील। मक्का से ताइफ 60 मील दूर है, हमवार रास्ता नहीं था। मुंह बोले बेटे सैयदना जैद बिन हारसा को साथ लिया, ज्यादा लोग क्यों नहीं लिए, क्योंकि एक तो वहां का नहीं पता था कि क्या सुलूक होने वाला है, और ज्यादा चले जाते अगर तो मक्का वालों को शक पड़ जाता है कि कहाँ चले गए। कोई कारपेट रोड नहीं थी, कांटों भरा रास्ता था, और 5,000 फुट की बुलंदी का सफर था। बुलंदी का सफर मुश्किल होता है, पैदल तय किया। और उम्र मुबारक कितनी थी, 50 साल। आज हमसे 20-30 साल की उम्र में भी चला नहीं जाता, पहाड़ों पे चढ़ना पड़े हमें मुश्किल होती है, हाइकिंग हमारे लिए मुश्किल होती है। तो ये 5,000 फुट की बुलंदी, और सिर्फ तौहीद की दावत के लिए जाते हैं और कोई गर्ज नहीं। सैयदुल मुरसलीन ऐसे ही नहीं है। और ये भी नहीं पता कि क्या होने वाला है। अपन ने इतनी बदसलूकी की तो वो तो है ही बेगाने। और बनु सकीफ तो सख्ती में मशहूर भी थे, इनका कोई जाती मफाद नहीं था, ये सिर्फ आपके लिए, हमारे लिए। अगर अल्लाह के नबी और सहाबा कराम ये मेहनतें ना करते, घर बैठ जाते, तो आज हम भी शायद किसी बुत को सजदा कर रहे होते।
उन्हें ईमान की कदर थी, सहाबा कराम को ईमान की कदर थी। आज हमें भी कदर है इस ईमान की, जो इतनी मुश्किलों से उन्होंने हम तक पहुंचाया। तो दुल्हन कबूत में आता है, क्या ईमान वालों ने ये गुमान कर रखा है कि वो आसानी से कह देंगे कि हम मोमिन हैं, तो उन्हें आजमाया नहीं जाएगा? जब कोई कलमा शहादत पढ़ता है, जुबान से इकरार करता है, दिल से तस्दीक करता है और बदन से अमल करता है, तो इसे गवाही कहते हैं, यकीनी इल्म के साथ कि अल्लाह, मैंने ईमान कबूल कर लिया। मेरा वादा है कि मैं जब तक जिंदा रहूंगा इस ईमान पर कायम रहूंगा। जितनी तूने मुझे ताकत दी है वो ईमान और तौहीद के लिए मैं सर्फ कर दूंगा। और जिसकी जिंदगी और मौत इस ईमान पर होगी, उसके लिए जन्नत तैयार कर रखी है अल्लाह ताला ने। हमेशा की कामयाबी है। तो क्या हमेशा की कामयाबी ऐसे ही मिल जाती है? बेशक तहकीक हमने उनसे पहलों को भी आजमाया था, ताकि हम जान लें कि इनमें से कौन सच्चा था कौन झूठा था। सूरतुल अनकबूत पहली 3 आयत आज पढ़नी है आपने जाके जरा। तो ईमान तन आसानी का नाम नहीं है, उसके लिए कुर्बानियां देनी पड़ती हैं, मुश्किलें बर्दाश्त करनी पड़ती हैं। इसी ईमान को समझाने के लिए, इसकी कदर बिठाने के लिए प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ये कठिन और मुश्किल सफर तय किया। 50 साल की उम्र, एक साथी, पैदल 5,000 फुट की बुलंदी का सफर। रास्ते में जहां से गुजरते सबको दावत देते गए। यानी कोई वक्त, कोई जगह, कोई दिन मुकर्रर नहीं होते, मोमिन की सारी जिंदगी ही दावत होती है। इन लोगों में से किसी ने बात नहीं सुनी। ताइफ पहुंचे तो कबीला सकीफ के 3 सरदारों के पास गए, क्योंकि ये अपने जमाने की इलीट क्लास थी। और जो इलीट क्लास होती है, ये माशरे के ट्रेंड सेटर होते हैं, माइंड सेटर होते हैं। अगर ये किसी बात पर आमादा हो जाएं तो अवाम भी उनके पीछे पीछे चल पड़ती है। तो आपने उन्हें तौहीद की दावत दी और इस्लाम की मदद की बात की कि तुम अरबो अजम के सरदार बन जाओगे, लेकिन उन्होंने बड़ी गलत बातें की। अब उनकी जुर्रत और हठधर्मी देखें, बदसलूकी देखें। नरमी से भी तो बात कर सकते थे ना, ना ही करनी थी ना, ना कर देते, नरमी से कहते कि नहीं भाई हमें आपकी बात समझ नहीं आई। लेकिन ये तारीख में लिखा गया। और ये बात याद रखें, आज जो कुछ हम करते हैं ना, जो कहते हैं, जो करते हैं, वो हमारे बच्चों के लिए कल तारीख बन जाएगा। हम तो दुनिया से चले जाएंगे, हमारे बच्चों के दिलों पे वो बातें याद रह जाएंगी। अगर हम उनका हौसला बनते बने होंगे आज, तो वो कल उन्हें याद आएगा, हाँ हमारी माँ ने यहाँ भी हमें हौसला दिया था, हमारे बाप ने हमें यहाँ भी हौसला दिया था। और अगर हम उनकी छोटी छोटी गलतियों पे गालम गलोच और उन्हें बुरा भलाई कहेंगे, तो वो कल को वो जख्म उनके दिलों से कभी नहीं निकलेंगे, उनकी रूहों में खराशें डल डल जाएंगी उन लफ्जों से, वो नहीं भूलेंगे। वो हमारे आगे बोलेंगे नहीं, लेकिन उनकी रूहों पे, उनके दिलों पे वो खराशें रहेंगी। जब कल हम दुनिया में नहीं होंगे, ये बातें तारीख, उनके दिलों की तारीख में लिखी जाएंगी, उनको याद रहेंगी। बच्चे नहीं भूलते। तो बाद में इनकी नस्ल में से लोग इस्लाम ले आए थे, उन्हें ये बातें कैसी लगती होंगी अब जब वो पढ़ते होंगे हमारे बाप दादा ने क्या किया था। लेकिन प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का तहम्मुल देखें, उनका मनहज देखें, कोई जबरदस्ती नहीं की। मनहज मनहज नबी ही नहीं है कि अगर आप हिकमत और प्यार से तबलीग नहीं करते ना। तो वो उठे और सिर्फ कहा कि मेरे इस आने को राज ही रखना। क्यों? अगर ये लोग कबूल नहीं करते तो वापस मक्का तो जाना ही है। और अगर उन्हें पता चला कि मोहम्मद अपनी दावत मक्के से बाहर ले गया है, तो और तूफान खड़ा होगा। और अब बैकअप भी कमजोर हो गया है, क्योंकि वहां पर तो बैकअप के लिए कोई उनके पास तो कोई है ही नहीं। और इनकी हठधर्मी ने कहा, देखें जरा, इन्होंने कहा अच्छा क्यों राज में रखें भाई, ये देखो ये बंदा हम अभी रवाना किए देते हैं, ये मक्का वालों को जाके खबर कर देगा। और अरब तो देखे मेहमान नवाजी में मशहूर थे। कहाँ गई मेहमान नवाजी, कहाँ गई इनकी शर्म हया? क्योंकि दिल पर तो कुफर की कालक लगी हुई थी, हक का नूर इन्हें नजर ही नहीं आया। अब वहां से बाहर आए अपने रब पे भरोसा करते हुए और सरदारों से मिले। सबने धुतकार दिया कि ना तो हमने ये दावत कबूल करनी है, ना किसी और को करने देना। आप कोशिश करते रहे, 10 दिन वहां कयाम किया, एक बंदे ने भी इस्लाम कबूल नहीं किया। बल्कि वो बादशाह को बुलाकर कहा कि इनको सख्त गालियां देनी शुरू कर दी। दोनों तरफ खड़े हो गए इनके रास्ते में। सैयदना ज़ैद कभी आगे आते, कभी पीछे आते, अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को पत्थरों से बचाने के लिए, क्योंकि उन जो दोनों तरफ रास्तों में लोग खड़े हो गए, इन्होंने कर दिए सरदारों ने, इनके हाथों में पत्थर थे। और सफर कितना था, 3 मील। आप अंदाजा करें 3 मील कितना होता है। 3 मील तक वो पत्थर मारते रहे दोनों तरफ से, पाँव से खून, जूते खून से भर गए। आज हम एक पत्थर तो क्या, एक बात सुनना गवारा नहीं करते इस दीन के लिए।
हम किसी को इस क्लास की दावत ही देते हैं ना, कोई एक दफा कहते हैं अच्छा अच्छा, कोई इधर उधर टाल मटोल करता है, दूसरी दफा हम कहते हैं नहीं इसने तो बात ही नहीं सुननी, हमने नहीं कहना। वो तो आगे से यूं बात कर देती है ना, हमने नहीं कहना हमारे। देखिए हम तो एक बात नहीं सुनते अपने दीन के लिए। और उसवा देखें कितने पत्थर खाए। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए इसके बाद भी जिंदगी में बड़े मुश्किल दिन आए। गज़वा उहद का दिन भी बड़ा मुश्किल था, लेकिन उसके बाद भी जब अल्लाह के नबी से पूछा गया ना कि सबसे मुश्किल अपनी जिंदगी का बताएं, का ये दिन कहा था कि वो ताइफ का ये दिन था। तसव्वुर करें जरा अपने आप को अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ फील करें। और सैयदना ज़ैद की हालत देखें, 3 मील सफर जहन में लाएं जरा। फिर 3 मील खत्म हुए, एक बाग नजर आया, उसने पनाह ली। सैयदना ज़ैद भी पूरी तरह जख्मी थी, हालत बड़ी खराब थी। बड़ी प्यारी दुआ, ये जो ताइफ की दुआ है, ये बड़ी प्यारी दुआ है कि ये मुकामी अबूदियत समझ आती है और मुकामे रबूबियत समझ आती है कि मुकामे रबूबियत इसे कहते हैं कि जिसे पुकारा जा तीन दुआ हमें, वो फजलो का ताकत रब के लिए। तू ही ठीक है, जो तू चाहता है वही तो होता, जिस बनू आज नसीहत की आके ये ताइफ की दुआ पढ़िएगा, फील करके पढ़िएगा। मैं आपको थोड़ी सी समझा देती हूँ कि अपनी आजिज़ी होता तो वही है जो तू। आवाज नहीं आ रही। आवाज नहीं आ रही। तो ये मुश्किलों के बाद मिलती है। तो ये सफर ताइफ बड़ा मुश्किल था। और जब वापस आए तो वापस आके भी मक्का में दाखला बड़ा मुश्किल था। और एक काफिर था, उसकी पनाह लेकर अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो है अभी मक्का में दाखिल हुए। और हमेशा उसका ख्याल रखा, एहसान उसका भूले नहीं अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीना जाने के बाद भी। तो उसके बाद फिर अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को 10 नबी में ही मेराज का वाकया जो है वो आया। और जब मेराज में आपको पता है कि नमाज जो है वो फर्ज हुई। मेराज के अगले दिन सैयदना जिब्रील आते हैं और नमाज का अमली तरीका बताते हैं, तो इससे हमें नमाज की अहमियत पता चलती है। फर्ज होती है नमाज आसमानों पे, और तरीका सिखाने के लिए स्पेशल फरिश्ता नाजिल होता है, और वो भी 2 दिन। एक दिन इब्तदाई औकात बताने के लिए,
اور एक दिन इंतहाई औकात बताने के लिए। तो इस इबादत की कदर करें। अल्लाह ताला ने इस इबादत की कितनी कदरदानी की है। सारी बाकी इबादतें कहाँ फर्ज हुई? जमीन पे। और नमाज कहाँ फर्ज की गई? आसमानों पे। और सिखाने के लिए फरिश्ते को नाजिल किया गया 2 दिन। तो अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज के दिनों में तमाम लोगों से छुप छुप कर मिलते थे, रातों को मिलते, और चचा दूसरे सरदार इनके पीछे पीछे फिरते थे, इनकी बुराइयां करते थे। यही अबू लहाब और बाकी लोग। इसी तरह इन्हीं हज के दिनों में यसरब से 6 लोग आए, आप उनसे मिले और दावत दी। उन्हें यहूद का प्रोपेगेंडा पता था कि आखिरी नबी का ऐलान होने वाला है, तो ये लोग उन पर सबकत करने के लिए इस्लाम कबूल कर लेते हैं। देख लें, अल्लाह ताला ने जहां जिनसे जैसे काम लेना होता है ना, अल्लाह ताला ले लेता है। क्योंकि ये मदीना से आए हुए थे, उस वक्त यसरब नाम था। वहां पे अहले यहूद ये प्रोपेगेट किया करते थे कि हमारा नबी आने वाला है, हम तुमसे, वो जब आएगा तो हम उसके साथ मिलके तुमसे लड़ेंगे, हम जीत जाएंगे, हम तुम्हारा मुकाबला करेंगे। तो ये नबूवत का 11वां साल था। इन 6 लोगों ने पूरा साल लोगों को इस्लाम का तारुफ दिया, वहां मदीना जाके। अगले साल जब हज का दिन आया, मौसम आया, तो यही लोग 12 लोग आए। 5 पहले वाले थे और 7 नए आए। सबने इस्लाम कबूल कर लिया। अब वापसी पर अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सैयदा मूसा बिन उमैर को उनके साथ करते हैं, तबलीग दीन के लिए, सिखाने के लिए। ये इस्लाम के सबसे पहले सफीर हैं, जो खुद भी साबिकून अल अव्वलून में से हैं। पता किसी को सैयदना मूसा बिन उमैर कौन है? कैसे थे ये अपने माँ बाप के बड़े लाडले थे। माँ के बहुत लाडले थे। ब्रांडेड कपड़ों से नीचे कभी कपड़े नहीं पहनते थे। मक्का के बने हुए कपड़े नहीं पहनते थे। इनकी माँ ने यमन से कपड़े जो आते थे सिर्फ वो पहनाती थी। इंपोर्टेड कपड़े के अलावा इन्होंने कभी कपड़ा नहीं पहना। हम आज कहते हैं ना कि हम ब्रांडेड कपड़े पहनते हैं, ये उस जमाने में भी ब्रांडेड कपड़े पहनते थे। खुशबू इतनी लगाते थे, और ब्रांडेड खुशबू लगाते थे कि जिस गली से गुजर जाते थे, घंटे के बाद भी पता चलता था कि मुसब मुसब यहाँ से गुजरा होगा। बड़े नाजो नेम में पलने वाले, दुनिया की हर आसाइश इनके कदमों में थी। गलियों में देर तक खुशबू रहती थी। एक कपड़ा कभी इन्होंने दूसरी बार नहीं पहनना था। इम्पोर्टेड क्लॉथ्स इनके। 24 साल की उम्र, और कबूल इस्लाम को फैसला कर लिया। इन्हें पता था कि ये सारी आसाइशें शायद छिन जाएं। ये घर, ये बंगला, ये गाड़ी, ये कपड़े, ये जूते, ये खुशबुएं, ये सब कुछ, तो इन सब की कुर्बानी के लिए तैयार हो गए। कलमा पढ़ लिया कि दुनिया जाती है तो जाए। अपने दीन को छुपाए रखा, क्योंकि उन दिनों यही हुक्म था। एक बार किसी ने नमाज पढ़ते देख लिया तो इनकी वालदा को इतला दे दी। उसने बहुत डांटा और कहा कि अभी भी वक्त है, पलट आओ, वरना सिर्फ घर नहीं बल्कि सारी आसाइशें छीन ली जाएंगी। वो कहते रहे कि अम्मी इस्लाम को समझ लो, कलमा पढ़ लो, लेकिन वालदा डटी रही। ये भी डटे रहे, घर से चले गए। उस वक्त 5 नबी था, तो हिजरत हबशा कर ली। वापिस आए तो वालदा ने घर से निकाल के आज के बाद कदम ना रखना घर में। उनके जिस्म के कपड़े भी उतार लिए। एक चादर थी जो पूरी भी नहीं आती थी उनके जिस्म पर, साथ किसी खाल का टुकड़ा लगा लिया था। सी लिया खाल का टुकड़ा। आप अंदाजा करें, आप तस्वुर करें, कपड़ों के साथ चमड़ा लगा लिया। और अल्लाह के नबी के पास तशरीफ ले आए। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आंखों में आंसू आ जाते हैं उनकी हालत देखकर, कि इस्लाम की खातिर, ईमान की खातिर इसने क्या कुर्बानी दी, क्या हालत इख्तियार कर ली। और ये मुसअब बिन उमैर गज़वा ओहद के दिन शहीद होते हैं। तो वो मुसब, जिन्होंने कभी एक कपड़ा दूसरी बार नहीं पहना था, जिन्होंने कभी इंपोर्टेड कपड़ों के अलावा हाथ नहीं लगाया था, जिनकी खुशबुएं ऐसी होती थी, उनके जिस्म पे चादर ऐसी नहीं थी मौत के वक्त भी कि जो उनका कफन बन जाती, उनको पूरा ढांप लेती। उनके पैर ढांकते थे तो सर नंगा होता था, और उनके सर को कवर करते थे तो पैर नंगे होते थे। अल्लाह अकबर। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा, इसका सर ढांक दो, पैरों पे घास डाल दो और दफना दो। ये है ईमान की खातिर, इस्लाम की खातिर कुर्बानियां। हमने क्या किया? तो बहरहाल ये 11 नबी में इनको भी सबसे पहले सफीर बनाकर भेजा गया। तो 11 नबी में कितने लोग थे? 6 लोग थे इसको, और 12 नबी में बैत उकबा अव्वल हुई, उसमें 12 लोग थे। बैत उकबा सानी जो है वो 13 नबी में हुई, उसमें 75 लोग थे। वो एक साल ये वहां पर तबलीग करते रहे, तो अगले साल जब लोग आए मक्का से, मदीना से, तो वो 75 थे। तो कलमे की अहमियत समझ में आती है कि इन लोगों ने कलमे की हकीकत को कैसे गहराई से जाना, कि ईमान ईमान बिल्लाह, ईमान बिल रसूल की हकीकत क्या है, इसका तकाजा क्या है, ईमान लाया कैसे जाता है और इस पर अमल कैसे किया जाता है। बैत का मफहूम पता चला। बैत का मतलब होता है वादा करना, अहद करना। और अकबा कहते हैं घाटी को।
जमरा अकबा आज भी मशहूर है ना, तो इसको बैत अकबा अव्वल, बैत अकबा सानी कहा जाता है। तो वक्त के लीडर की जाती है बैत। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उस वक्त मुसलमान उम्मत के सबसे बड़े लीडर थे, लिहाजा उनकी बैत की गई। बाद में भी आप देखें कि सहाबा करम के जमाने में भी हर हक में वक्त की बैत होती थी। सैयदना अबू बकर के जमाने में किसने सैयदना उमर के, सैयदना उस्मान की, सैयदना अली की बैत की? लेकिन अपने अपने वक्त पर इन सब की बैत की गई। आप किस सहाबी को, आप किसी भी सहाबी को देख लें, आपको फारूकी, उस्मानी, अलवी, कादरी, चिश्ती नहीं मिलेंगे। सहाबा कराम में अंसार की अजमत का सबूत मिलता है, उनके ईमान की अजमत का सबूत मिलता है। कितनी बार ताकीद हुई कि इस बैत के बाद कोई फूलों की सेज नहीं मिलेगी, कांटों का सफर होगा। ठीक है, क्योंकि इनको बताया गया था ना, जब बैत हुई तो इनको सारा कुछ बताया गया कि यहाँ पर मोहम्मद, इन्होंने फिर कहा कि हम आपको ले चलते हैं, तो आप हमारे साथ चलें। तो अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इनको बताया, बार बार बताया कि ये कोई मुश्किल बेड ऑफ रोजेस नहीं है, इसके बाद मुश्किलें पड़ेंगी तुम्हारे लिए, कांटों का सफर होगा, तुम्हारा माल जा सकता है, तुम लोगों की जान जा सकती है, तुम्हारे अहलो अयाल दांव पर लग सकते हैं, सारी दुनिया जा सकती है। लेकिन उनके इरादे तो अटल थे। ये तो दुनिया के मुकाबले में आखिरत का सौदा कर चुके थे। उनके पीछे कौन सी ताकत थी? कलमा शहादत की ताकत थी। ये 75 लोग रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कौन सा जानते थे? ठीक है ना, एक दिन भी इनके साथ नहीं रहे थे, लेकिन उनके लिए जान देने को तैयार थे। वजह शख्सियत नहीं थी, क्योंकि ईमान की ताकत थी, कलमा शहादत की समझ थी। हम भी तो यही कलमा शहादत पढ़ते हैं, हमारा ना दिल बदलता है, ना अमल बदलता है, ना किरदार बदलता है। ये किरदार के मुसलमान थे, हर खतरे के लिए तैयार, हर ख्वाहिश कुर्बान करने पे तैयार। उनके दिल नहीं थे, उनकी मोहब्बतें नहीं थी, उनके कारोबार नहीं थे, उनके घर नहीं थे, सब कुछ था ना, बच्चे भी थे, बीवियां भी थीं, घर भी थे, कारोबार भी थे, लेकिन ये असल किरदार के मुसलमान थे। आज हम तो सिर्फ नाम के मुसलमान रह गए। तो जब प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जानिसारी देखी, तो फिर सहाबा कराम को हिजरत की इजाजत दे दी और फरमाया कि मुझे तुम्हारा मुकाम हिजरत दिखलाया गया है। ये लावे की पहाड़ियों के दरमियान वाक़या एक नखलिस्तानी इलाका है। हिजरत का लफ्जी माना क्या होता है? इंतकाल, एक जगह से दूसरी जगह मुंतकिल हो जाना, एक हालत से दूसरी हालत में मुंतकिल हो जाना। और इस्तिलाही माना क्या होता है? कुफर की जगह को छोड़कर इस्लाम की जगह में दाखिल होने का नाम हिजरत है। मक्का में शिरक था, लोगों ने अल्लाह के घर में 360 बुत रखे थे। यहाँ इस्लाम पर अमल मुश्किल था, तो वक्त आ गया कि अब यहाँ से हिजरत की जाए, ताकि दीन इस्लाम को कामयाबी मिले। और याद रखें, कामयाबी का पहला कदम कुर्बानी होती है, कुर्बानी के बगैर कामयाबी मुमकिन नहीं है। अगर कामयाब होना है तो कुर्बानी देनी पड़ेगी, कंफर्ट जोन से बाहर निकलना पड़ेगा, माल, जान, राहत, जान, हर चीज कुर्बान करनी पड़ेगी। अब छोटी सी मिसाल देख लेना, एक स्टूडेंट जो अव्वल आता है और जो सबसे कम नंबर रहता है, क्या दोनों ने एक जैसी कुर्बानियां दी होती है पूरे साल की मेहनत के लिए? नहीं, वो रातों को जाग जाग के पढ़ा होता है उसने। दुनिया में भी कुछ हासिल करना होता है ना, तो हमें अपने कंफर्ट जोन से बाहर आकर कुर्बानियां देकर कुछ हासिल होता है। तो जब हम कामयाबी की बात करते हैं ना, तो ये ना समझे कि नाउजुबिल्लाह सहाबा कराम मक्का में नाकाम थे, बल्कि इसका मतलब ये है कि यहाँ जो कमजोरी, जिल्लत और रुसवाई की हालत थी ना, अब वो हालत नहीं रहेगी। ये हालत अब तब्दील होकर गलबा, इज्जत और बुलंद मुकाम हासिल करने का वक्त आ रहा है। ये मक्का के सहाबा कराम पर बहुत बड़ी आजमाइश थी। जब आप ईमान को कबूल कर लेते हैं तो आप आम इंसान नहीं रहते, आप अल्लाह की नजर में बुलंद हो जाते हैं। और जब अल्लाह ताला मुकाम देते हैं, तो मुफ्त तो कोई चीज नहीं मिलती, कुर्बानियां तो देना पड़ती हैं। देखते हैं कि हिजरत की इब्तिदा कैसे हुई और कामयाबी का सफर कैसे शुरू हुआ। आज हम भी मुसलमान हैं, कुरान अल्लाह का कलाम हमारे पास भी है, अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान भी मौजूद है। वो भी मुसलमान थे, उनके पास भी था, यही कुरान था, अल्लाह के नबी मौजूद थे, तो फर्क कहाँ है? शायद हमें कोई तब्दीली आ जाए। जरा हिजरत के वाकयात पढ़िए, आपको पता चले कैसे हिजरत की थी मुसलमानों ने, मक्का वालों ने क्या हाल किया था, सैयदना अबू सलमा कैसे हिजरत करके चले गए थे, और इन पूरी फैमिली में कितनी मोहब्बत थी। एक बेटा, दो मियाँ बीवी, उम्मे सलमा उनका बेटा और उनके शोहर अबू सलमा चुपचाप हिजरत करके जाने लगे। तो उम्मे सलमा को उनके फैमिली वालों ने रोक लिया कि हमारी बेटी को कहाँ लेके जा रहे हो, हम तो नहीं जाने देंगे।
زبردستی روک لیا. اور پھر جب وہ چلے گئے تو ام سلمہ کے ادھر ان کے جو بیٹا تھا ان کے دادیال والے آ گئے, ہمارے بیٹے کو کیوں رکھ لیا اپنے پاس. وہ بیٹا لے گئے, ابو سلمہ مدینہ چلے گئے, اور ام سلمہ ان کی حالت دیوانوں جیسی ہو گئی. وہ روز صبح اسی جگہ پہ جا کے بیٹھ جاتی جہاں پر یہ بچھڑے تھے. 1 سال, پورا 1 سال ان کی یہی دیوانوں والی حالت رہی. پھر کسی ان کے کزن کو ترس آیا, بچہ ان کو دیا. بلکہ بچے کی بھی وہ یعنی وہ دونوں قبیلے والے بچوں کو کھینچتے تھے. ایک ددیال والے کہتے تھے ہمارے ہمیں دو, ہمارا پاس ہمارا بچہ ہے. ننیال والے کہتے ہیں ان کی ماں ہمارے پاس ہے, بچہ بھی ہمیں دو. اس زمانے میں بچے کی بازو بھی نکل گئی, ماں کی کیا حالت ہوتی ہے. پھر کہیں جا کے ان کو ہجرت نصیب ہوئی. رومی روم سے خالی ہاتھ آئے تھے, یہاں ہجرت کی, نام کمایا, پیسہ کمایا, کہ نبی پر ایمان لے آئے. جب ہجرت کا وقت آیا تو اہل مکہ نے روک لیا کہ تم تو خالی ہاتھ آئے تھے, اب یہ پیسہ تو تم نے یہاں آ کے بنایا جس پر تو ہمارا حق ہے, چھوڑو یہ اور جاؤ. محنت کس کی تھی, صبر کس نے کیا تھا, محنت کاروبار کس نے بنایا تھا, سیدنا صہیب رومی. لیکن کچھ نہیں کہا, سب کچھ چھوڑ کے 3 کپڑوں کے ساتھ جانے پہ تیار ہو گئے. سیدنا عمر کو دیکھیں, سیدنا عباس کو دیکھیں. اب مشرکین مکہ کو پتا تو چل گیا تھا کہ یہ سب مسلمان یثرب کی طرف ہجرت کر رہے ہیں. اب ان کے لیے 2 بڑے مسئلے تھے. ایک ان کے لیے دنیاوی مشکل تھی, وہ یہ تھی کہ یثرب جو ہے وہ ان کی تجارتی شاہراہ پر تھا. شام کو جاتے ہوئے سارے قافلے یہیں سے گزرتے تھے, اور مشرق یثرب والوں کے شام کے ساتھ ان کی 2.5 لاکھ دینار کی تجارت ہوتی تھی. ٹھیک ہے, تو یہ بڑی اہمیت کی حامل تھی ان کے لیے. لیکن اب ان یثرب والوں کو تو یہ چھیڑ نہیں سکتے تھے کہ ان کی پھر 2.5 لاکھ دینار کی تجارت جو ہے اس پہ زد پڑتی تھی, اور دنیا تو یہ چھوڑ نہیں سکتے تھے. لیکن دوسرا مسئلہ کیا تھا انہیں, کہ اگر یہ مسلمان وہاں چلے گئے تو یہ ہمیں چھوڑیں گے نہیں وہاں جا کے بھی. وہاں دعوت توحید پھیلے گی تو ہمارے باپ دادا کا دین مٹ جائے گا. یہ دونوں باتیں ان کے لیے مشکل تھیں. ٹھیک ہے, تو ابو جہل نے ایک اجلاس بلایا, اور ان کے لیے یہ بڑا ضروری ہو گیا تھا. قرآن مجید میں سورہ انفال میں آتا ہے آیت نمبر 30 میں کہ وہ بھی ایک چال چل رہے تو اللہ بھی ایک چال چل رہا. ابو جہل نے ایک اجلاس بلوایا کہ اب کیا کیا جائے. ٹھیک ہے, تو اس میں وہاں پہ پھر انہوں نے پلان کیا کہ اب باقی سارے معاملہ تو ہم نے کر کے دیکھ لیے, تو اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کو اب قتل کے علاوہ تو ہمارے پاس کوئی چانس ہی نہیں ہے کہ ان کو ویسے ہی ختم کر دیا جائے. اور سگے چچا نے کیا پلان دیا کہ ہر قبیلے کا ایک ایک بندہ آئے, سب مل کے اس کو قتل کرتے تو دیت پہ تو راضی ہو جائیں گے اس کے قبیلے والے. پورے عرب سے تو مقابلہ تو نہیں کر سکیں گے, لڑائی تو نہیں کریں گے پورے سارے قبیلوں سے. تو آپ یہ دیکھیں کہ مکی مرحلے میں ہمیں کیا نظر آیا کہ پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ صحابہ کرام نے بہت سی تکلیفوں کا سامنا کیا, اور ہر مشکل اور ہر تکلیف کا سامنا اس انداز سے کیا, اس طریقے سے کیا کہ پوری تاریخ انسانیت میں ایسی مثالیں نہیں ملتی. اور جس صبر و تحمل سے انہوں نے ہر پریشانی کا سامنا کیا, صبر و تحمل یعنی ویسا صبر و تحمل پہاڑوں پر بھی ہوتا نا تو وہ بھی ٹوٹ جاتے. دیکھیے اس زمانے کے چیلنجز مختلف قسم کے تھے, لیکن اللہ تعالیٰ کے فضل و کرم سے انہوں نے ہر چیلنج کا سامنا کیا, اور اپنے دین, اپنے ایمان اور آپ صلی اللہ علیہ وسلم کی تعلیمات کو سب سے آگے رکھا. یہاں تک کہ جب قربانی کا وقت آیا تو ایک قدم بھی پیچھے نہیں ہٹے. کس قسم کے چیلنجز تھے انہیں؟ فرائض کی ادائیگی میں مشکلات تھیں, محرمات سے اجتناب یہ اس وقت بھی مشکل تھا. اس وقت بھی آپ کو میں نے بتایا تھا نا کہ جب ایک طرف اللہ کے نبی تبلیغ دین کیا کرتے تھے تو دوسری طرف مکے کے مشرک ناچ گانے والی لونڈیاں لے آتے تھے. اب ایک طرف لہو و لعب کی محفل ہو اور ایک طرف دین پڑھایا جا رہا ہو تو نوجوان نسل کدھر جائیں گے. آج ہم کہتے ہیں کہ میڈیا کا فتنہ آج ہے, ہر زمانے میں رہا. مشرکین و مخالفین کے بغض, نفرت اور حسد کی انتہا کا سامنا تھا نا انہیں, کہ کس کس طرح کے ظلم ڈھائے اور تکلیفیں پہنچائیں. فرائض تو اس وقت بڑے مختصر تھے, قرآن کو سمجھنا, عقیدے کو درست کرنا, کلمہ توحید جو دین اسلام کی بنیاد ہے اسے سمجھنا, ارکان ایمان کو سمجھنا, اور پھر ان کو عمل کرنا, پھر اس کی دعوت دینا. امر بالمعروف اور نہی عن المنکر کا فریضہ تھا, دعوت توحید کا فریضہ تھا. اور مخالفین کو سب سے تکلیف دہ بات یہی تھی کہ دعوت توحید کسی صورت آگے نہ بڑھے, ورنہ ہماری بقا مشکل ہو جائے گی, اور توحید اور شرک تو اکٹھے کبھی ہو ہی نہیں سکتے.
اس لیے چھپ چھپا کر دعوت دی جاتی تھی. پھر جب یہ دعوت عام ہوئی تو مشرکین کے لیے سخت مصیبت ہو گئی. تو صحابہ کرام نے یہ نہیں سوچا کہ ہم نے ایمان سمجھ لیا اب ہم گھر میں سوئے رہتے ہیں, باہر تو بڑی مشکلیں ہیں, مار پڑتی ہے, جان دینے کا ڈر ہے, تو ہم تو اپنی استطاعت کے مطابق اتنا ہی کر سکتے ہیں, لہٰذا اب گھر میں بیٹھے رہتے ہیں. ایسا کسی نے نہیں کیا. سیدنا ابوبکر صدیق کی مثال لیں, ایک بار مشرکین نے اتنا مارا کہ ناک اور منہ کا پتہ نہیں چلتا تھا. پیارے نبی بھی ساتھ تھے, دونوں کو مارا کہ یہ بے ہوش ہو گئے. اتنے میں ان کے قبیلے والے آ گئے, ورنہ شاید ان کا آخری دن ہوتا. جب ہوش آئی تو قبیلے والے سامنے کھڑے ہیں, اپنے ناک اور منہ سے خون بہ رہا ہے, اور یہ قبیلے والے ان کا حال پوچھ رہے ہیں, اور یہ کہہ رہے ہیں کہ پیارے نبی کا کیا حال ہے, اپنے خون کی پرواہ نہیں کر رہے. قبیلے والے ناراض ہو گئے کہ لو, تمہارے لیے ہم لڑ کر تمہیں وہاں سے لے کر آئے ہیں. تو انہوں نے کہا مجھے نہیں پتا, پہلے مجھے ان کا حال بتاؤ, پہلے مجھے ان کے پاس لے کر چلو. والدہ پانی لاتی ہیں کہ لو پیو, انہوں نے کہا میں نہیں پیوں گا, پہلے میں نے اپنے پیارے نبی کا حال پتا کرنا ہے. وہ اپنے دوپٹے کے سہارا دے کر انہیں چلاتی ہیں, ان سے چلا بھی نہیں جا رہا. دیکھا, چلا کے بڑی مشکلوں سے لے کر آتے ہیں, جب دیکھا کہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم ٹھیک ہاتھ میں بیٹھے ہوئے, تب جا کر تسلی ہوئی, تب پانی پیا, اپنی تکلیف کو بھی بھول گئے. اور محرمات سے اجتناب کیسے؟ زیادہ تر صحابہ کرام کی عمر مبارک میں آپ کو بتائی تھی کہ 20 سال کی, اس سے بھی کم تھی. چند صحابہ کرام تھے جن کی عمر زیادہ تھی. اس معاشرے میں فحاشی عام تھی, زناکاری کے اڈے تھے, سرخ جھنڈے والے خیمے تھے. بچے کے جوان ہونے کا پتہ ہی اسے چلتا تھا کہ وہ وہاں جائے. شراب پینا تو جو پیتا تھا وہ مرد سمجھا جاتا تھا. وہ ماحول ہمارے آج کے ماحول سے زیادہ خراب تھا. اس ماحول میں یہ نوجوان بچے ان برائیوں سے گئے رک جاتے ہیں نا, تو ایسی کیا بات تھی کہ وہ رک گئے. آج ہم نہیں رک رہے, ہمارے بچے نہیں رک رہے, وہ چمکتے ہوئے تارے بن گئے. اور تکلیف تو ہم سب کو پتا ہے نا. تو ان کی ثابت قدمی کے اسباب کیا تھا کہ یہ جان تو دینے کو تیار ہو جاتے تھے, ان کا مسئلہ کیا جاتا تھا, ان کا ایک ایک حصہ جسم کا کاٹا جاتا تھا, تو یہ اف نہیں کرتے تھے, دین کو نہیں چھوڑتے تھے. جسم کی چربی پگھل کے کوئلوں کو بجھا دیتی ہے, اور بلال آہد آہد سے باز نہیں آتے. اتنے ثابت قدمی کے اسباب کیا تھے؟ سب سے پہلا سبب تھا اللہ کی معرفت. اگر یہ سمجھ میں آ گیا تو باقی اسباب بھی آسان ہو جائیں گے. اور اللہ کی معرفت بغیر توحید کی معرفت کی ممکن نہیں ہے. اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ کی معرفت سے اللہ کی قدر اللہ تعالیٰ ہمارے دلوں میں بھی پیدا کر دے. اور جس نے اپنے رب کی قدر ایک بار جان لی تو سمجھو کہ اس کا کام تقریباً ہو گیا, وہ راہ راست پر آ جاتا. دوسرا سبب کیا تھا؟ پیارے نبی کی معرفت کی اتنی خوبصورت شخصیت, اتنا بااخلاق کردار کہ دشمن بھی انہیں صادق اور امین کا لقب دیتا ہے, ہر انداز میں بے مثال, وہی سے پہلے بھی وہی کے بعد بھی. اس لیڈر کی شان تو دیکھیں کہ خود عمل میں سب سے آگے. یہ نہیں کہا کہ میں یہاں بیٹھا ہوں, تم میرے فالوورز ہو, تم لوگ جاؤ فیلڈ میں جاؤ, محنت کرو, مر بھی جاؤ گے تو جنت تمہاری, میں تو یہاں بیٹھا ہوں. نہیں, آپ سب سے آگے, تکلیفیں سب سے زیادہ خود جھیلی. طائف کا سفر, پہاڑوں کا سفر کر کے دیکھ لیں, پیدل اتنے پتھریلے پہاڑوں کی اونچائی کا سفر کیا, لیکن خود گئے. 4 لوگوں کو نہیں بھیجا کہ جاؤ جی میں تو یہاں بیٹھا ہوں, تم جا کے دین پھیلاؤ. تیسری چیز, دین اسلام کی معرفت, قرآن کی معرفت, ایمانیات کی معرفت, عملی معرفت, علمی معرفت. تو یہ صحابہ کرام کی ثابت قدمی کے اسباب تھے. کہ پور پور بھی اگر توڑا کاٹا جاتا ہے تو وہ نہیں کرتے. سیدنا خبیب کو دیکھ لیں, پڑھیے ان کے واقعات, پڑھیے ان کی سیرت, کیسے ان کا مسئلہ کیا گیا, کیسے ان کے جسم کا ایک ایک حصہ کاٹا گیا. تو الحمدللہ اس کے ساتھ ہم آج کی کلاس ختم کرتے ہیں, اور کل انشاءاللہ نیکسٹ کلاس میں انشاءاللہ ہم ہجرت مدینہ سے کے اسباب, جو پیغام ہمیں ملا وہ کریں گے, اور پھر مدینہ میں پہلا دن انشاءاللہ. کسی کو کوئی کوشچن ہے تو بتا دیجیے. چلیں, اگر کوشچن نہیں ہے تو انشاءاللہ ہم پھر بات آپ نے پوچھنی ہوگی تو گروپ میں پوچھ لیجیے گا, اس کے ساتھ اپنی کلاس. وبرکاتہ. جی جی پوچھیے کلثوم, کچھ بات ہے؟ جی میم, میں یہ پوچھنا چاہ رہی تھی کہ اب ہماری جو سیرت کی کلاس اسی دن ہوا کرے گی؟
नहीं बेटा, जी सीरा की क्लास अपने दिन पर ही हुआ करेगी। ये मेरा क्योंकि बुखार और गला खराब काफी था, आज भी आपको मेरी आवाज फील हो रही होगी, जी तो जी इसलिए तो थोड़ी डिले की है, वरना क्लास अपने टाइम पे हुआ करेगी इंशाल्लाह। जी जी, बस जज़ाकल्लाह खैर, मैं यही पूछना चाह रही हूँ। ओके जी, अस्सलाम वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह। वालेकुम रहमतुल्लाह। अच्छा। वालेकुम बजी अस्सलाम। निदा गुल बात कर रही हूँ। बजी मैं ये पूछना चाह रही थी, ये बजी कलमा तौहीद की शराइत, वाकई इस चीज ने मुझे जगा दिया कि शायद बजी हम वाकई नहीं जानते इसको। प्लीज बजी ये भी जरूर हमें करवाइएगा, रिक्वेस्ट है बजी मेरी। इसके इसके मेरे रिकॉर्डेड लेक्चर्स भी मौजूद हैं इंशाल्लाह। मैं कोशिश करूंगी ग्रुप में आपको भेज दूं, क्योंकि ये कलमा तौहीद सीखना बहुत ज्यादा जरूरी है। कलमा तौहीद के अरकान, कलमा तौहीद की शराइत, और बल्कि लास्ट सेक्शन में, हाँ, रमजान में हमने किया था कलमा तौहीद ना। तो इंशाल्लाह मैं कोशिश करूंगी कि वही लेक्चर्स आपको दोबारा यहाँ पर ग्रुप में भेज दूं, और फिर किसी को कोई क्वेश्चन होगा या दोबारा करना होगा तो मैं इंशाल्लाह दोबारा भी करवा। जी बजी जजाक